हाँ बेटी, ले इस चूल्हे पर धर दे, पाणी ताता हो जाएगा तम कि मैं ल्याऊं माँ, ये तो खड़की के झाड़ू काढ़ दे। काढ़ के करण लाग रही है समधण? आजा, कुछ ना करते, आए ले आओ ना किमे कुर्सी करसी है। बस मैं तो आड़े बैठ जाऊंगी। ना तले क्यों बैठा है? तले क्यों बैठूंगी, ये ले बैठ गई। क्यों धुआंधार कर राखी सै, के पकावेगी? देख, घर में आग बालनी बहुत जरूरी हो है, चूल्हा जलाना बहुत जरूरी हो है। हाँ। एक तो मेरे समधी ताई आग हो जाएगी। वो के खागा आग ने? वो का नहीं पीता। अच्छा, अच्छा। ठीक है। और दूसरा, बूढ़े हाड हो रहे हैं, दो घड़ी बैठांगे, छक जावांगे। हाँ। और तीसरा, जी करेगा तो बाजरे की रोटी पो लेंगे। एक बात सै, बहू काम तो घणा ए करे है, सारा कर लेंदी होगी। अर तन्ने कहूँ सूं, ए बेटी, तेरी ताई कोन लागदी, तेरी माँ तै घणी ए छोटी होंगी मैं। चाची कह दिया कर, ना मौसी कह दिया कर, सबे किमे आ जा। ठीक सै ताई, आज के बाद में। फेर ताई। चाची। ओहो, समधण, के बात होगी? ताई में अर चाची में, बालक के हिसाब तै बोल पड़ो, नेक जोगा में किमे ना है ना। इज्जत करो बस। फर्क तो सही, काम तो म्हारली छोरी भी घणा ए करया करदी, इज्जत करया करदी, पर थारी तो बणी ए कोनी सासू बहुआं की, बेरा कोनी, न्यारी करके बैठ गई। के करूं समधण, न्यारे हो हो के देश बस रहा है, मन्ने कोई न्यारा काम थोड़ी ना करया है। और इतना ठोसम ठोसा हूँ है सासू बहू, इस तै पहले अपना न्यारा राह दिखाई दे, अपना कमा लेंगे और खा लेंगे। फिर भी को दिन तो बैठ के राज करे। तेरी छोरी इसी काम करण वाली होती ना चौधरण, 8-8 बजे कोन्या उठे, सोड़ उघाड़ उघाड़ देख्या करती, अक सासू ने काम कर लिया कि ना कर लिया। जब काम मन्ने एकली ने करणा है, तो फिर के बाट देखणी थी, हैं? ईब न्यारी कर दी, ईब चाहे वा काम करो, चाहे छोरा करो, चाहे 8 बजे उठो, चाहे 10 बजे उठो, चाहे कती ना उठो। हम तो दो माँ बेटा हाँ, पो लिया करते, खा लिया करते। अर इब तो बहू आगी, इब तो क्यां की चिंता है कोनी। चल छोड़, वो तो उनका काम सै, अपनी अपनी सोच सै। के बेरा उसमें कमी थी, अक थार में कमी थी, न्यारे होके बस जा, वो ही बढ़िया है। वो दूर के ढोल सुहावणे हो सै, तै भी जावै भाजी होई, बेटा की बहू भी मेर लेगी, अर वा भी आवे। देख, भाजी कोनी आंदी, अर मैं तो काम आई थी, जे कर दी हो तो। के? मैं न्यू कहूँ थी, ये इसकी रोटी कर द्यां बहू की, तो घाल तो देगी इसने, अक ना घाले? क्यां तै घाल, क्यां तै ना दूंगी, इसी दूण थोड़ी ना बाज रही है, अक म्हारे मुंह के बोल छूट रहे हैं। के बेरा, मन्ने तो वार जो न्यू कह थी बोली, वही वा बात सै, अक पहले भी करी थी रोटी तो, कदे फिर मेरी सासू न्यू कह दे। वो उसकी सलाह सै, देख लेगी, जिसा होगा उसा बता देगी। हमने तो किमे ना आंट सै। ना, रोटी तो कराएंगे। कर्मा की बात सै, रोशनी। रोटी भी खा आवेगी और बोल बतला आपसरी में मेल बढ़े, दुख सुख दुरानी का घर टूटी फूटी ढकणी और दुरानी जिठानी अपनी सै तो ये एक का घर में तो है, न्यारी न्यारी तो कोनी। न्यू तो ले सही। आ फिर बोला बतलाओगी जी बे। कोई ना, कह दूंगी मैं, बहू न हो जाएगी तैयार, आ जाएगी। ठीक सै तो। चाह बनवाऊं के? ना, ना, चाह ना पीऊं मैं, बस मैं तो न्यू पूछने आई थी। सुणे है के? सुणे है के? हाँ। खड़ा। के हो गया? हूँ ला परा तू। तन्ने माँ को क्यों भेजी है परले के? एक तो नू ना कह्या करो परले परले। अरे मेरी माँ थारी माँ के धोरे गई है, नू कह दिया करो चाहिए, के बात होगी? अरे बात बेरा के है, वा नई ती बहू आई है संदीप की, उसकी रोटी करांगे, ठीक सै। रोटी, रोटी, इससे पहला तन्ने दो की रोटी और कर लिया, तीसरी सै। मेरे पे इतना पनीर कोन बिगाड़ा जा भाई इन खातर। तुम किसी बात करो हो? बेशक मैंने दो की रोटी कर ली, दोनों बहू संदीप ने छोड़ के जाती रही, तीसरी आ गई। इब तीसरी ने आण दो घर ने, पूछूंगी के बात सै, कुकर ब्याही आई है। ये माँ म्हारे तै किमे बतांदी कोनी, नू भी तो बताऊंगी, तेरे तै पहले इस घर में दो बहू और आ ली। एक बात तो सै, माइंड कस्ता चले तेरा भी, हैं? अच्छा यार, दिमाग लगाई रखे है। इब चटनी बनाऊंगी और बाजरा की रोटी सेक दूंगी, राजी हो जाएंगे खा के ने। खैर ठीक सै यो काम भी। पर है ना, ये ब्याह वाले सांग घणे होण लाग गए। तीन ब्याह हो गए हैं, चौथा ब्याह की और तैयारी करते हैं कोई दिन। ब्याह की तैयारी कोन्या करे। इब का तो थारी माँ का तो जीवन काज कर देगा, और अपना अपना रंडुआ घोषित कर लेगा, ब्याह तो उसका होना कोनी। तो नू समझ लेगा कि मेरा ब्याह होना कोनी, बहू मेरा रुकनी कोन्या। भाड़ में जाओ ब्याह, तीन तीन ब्याह के पार पड़या करे। ठीक सै, माँ जा रही है, आंदी होगी, इतनी तौली तैयारी कर दे। आ गई सै माँ बात करण खातर। सांझ की रोटी है, इब की कोन्या। सांझ की सै के? मन्नै टेंशन हो रहा था, मैं नहा लूँ तो फिर ठीक सै। हाँ, एक बार ठीक सै। बत्ती ला दे। बावले, नू सोचे जां जणू मन्नै शौक सै घर बिगाड़न का। नू कोन बेरा उस बहू की रोटी करूंगी, जिदे तो उसकी रोटी बाहर की करूंगी। इस घर तै ताड़नी तो जरूरी है, इतना बड़ा घर कोन छोड़ सकती। म्हारे तो ओड़ कुछ कुल्ली दे दिया, आप ना उसने महल में रख। ले भई समधन, आग तो बहुत बढ़िया बनाई, अब बढ़िया हुक्का आण लाग रहा सै, मौज होगी। हाँ, हाँ। बढ़िया हुक्का आण लाग रहा, खा और ले थोड़ी सी। अरे समधन, देख कितनी बढ़िया अंगारे की आग बनाई सै, छिल गया एक घूंट में। समधन भी बढ़िया सै। अरे के कहना रे, बढ़िया ए सै बेचारी, आग बनावै सै, हुक्का भर के दे दे सै, और के बढ़िया होया करे? अब के सै, अक वा आग बना बना दिए जा, अर तू अपना साच्चे डुड्डू पाड़े जा, घणी अच्छी नहीं लगे किमे। अरे तू किस बड़ बतलाण लाग रही सै? अच्छी तो सै, देख जाड्डे में हुक्का भर के दे दे, चाह बना दे सै, बूढ़ा आदमी सेवा पाणी कर दे सै, बढ़िया ए बात सै। अरे छोरी का रे सां, अरे छोरी का घर बसाण आ रे हां, अपने ही हुक्के नै बंद कर दिया कर, अर घणा उसका गोड्डा के सहारा गोड्डा लाके बैठने की जरूरत ना है। अरे तेरे में तो कोनी दिमाग दो धैल्यां का, तेरा दिमाग तो सै गोड्यां में। अरे उसकी बड़ाई करांगे अर उसने बढ़िया बतावांगे, जिद्दे तो अपनी छोरी ने सुथरी रखेगी वा। हमें छोरी का घर बसाण आ रे हां, पर मन्नै लागे तू अपना ही उजाड़ेगा। ठा के झोला अर गाम के रूख दिखा दूंगी, उड़े फिर हाथे टिक्कड़ पोइए, मैं ना हाथ लगाऊंगी क्याहें के। तू तो स्याणी उल्टी बात सोचण लाग रही सै। सही कहूँ सूं मैं। तू सोचे वा कोई बात कोनी। मन्नै बता दी है बात, उस चौधरण तै फालतू बात करण की, उसके धोरै हुक्का पीण की, आग धर के ल्याण की कोई मतलब कोनी। अरे तू मिल जाए तो बोलना तो पड़े सै स्याणी, तू भी अच्छी बात करे, तै तो हुक्का भर के कोन दे, मैं तो बोलण की टाल कर दिया, तू हुक्का भर के दे दिया करे। हाँ, हुक्का भरण तैयार सै, आग बखेरण तो भतेरी है वा, दिखा कोनी, गोसा बरगे मुंह आली। अरे तेरे गलतफहमी हो रही सै, समझ गई? मेरे गलतफहमी की कोनी, गलतफहमी मैं तेरी काढ दूंगी। तू स्याणी, मैं नू कहूं सूं, कोई बात हो उसने उल्टी लेके घेरेगी। अरे कदे अच्छी भी सोच लिया कर, न्याऊ न्याऊ ना सोचा कर। बात सुन, अपनी छोरी न्यारी सै, न्यारे घर सै, न्यारे बारणे, उनका इसी जे वा भली हो तो उसका तीसरी बहू आई सही भाई बस जा। अरे कोई ना, तू आड़े राड़ ना करे, तू कह उस तरह कर लूंगा मैं तो। पूरा तू मेरे तो लड़न आई सै कि बतलाण आई थी? तू न्यू कर, खड़ा हो अपना, आरजू कानी चालां। चाल। अरे कोई तैं भी कोनी, नू था आराम तै हुक्का पीऊं था, कोनी जक लेने दे। ओड़ा कोई रंग मारे है तेरे में, आराम तै बैठा। अरे रंग मारे सै, बूढ़ा आदमी सै, मेरे हांडा फिर आ जा सै। हांडन फिरने मेहंदी ना लाग रही पैरां के। हो लिए तैयार? हाँ। वो नू कहूँ था, फोन आड़े धर जे, ने गेली राख्या कर। ब्याह क्या फोन आ लिए? फिर काम करती करती फोन धोरै राखूं? थम भी अजीब बात करण लाग रहे हो। ये रहन कि नया नंबर तै फोन से आया थे। किसका आ गया नया नंबर तो? तू के कहती? नंबर ना बेरा किसका है। दोबारा कर लेगा, किसी का होगा तो। के कहती तू? वो मैं नू कहूँ थी, घर में के चल रहा है? काकी आवे ना घर ने, जब भी माँ गेल ना बेरा ना उल्टी सीधी बात करे है, जली कटी नहीं होया करे वही। जली कटी? ये किसी बात होगी? किमे बात सै ना, खुल के बता। तेरे तै किमे कही है कि माँ तै किमे कही है? ना, मेरे तै तो कुछ ना कही, बस माँ गेल ही बात करण लाग रही थी, जिस तरह वे टोंटबाजी नहीं होया करे, उसकी बात करे है ना, मेरे भी समझ में ना आ रही के बात करण लाग रही है। और सुनो, वा रोटियां की कह के गई है, मैं कोन जांदी, मेरा कोन जी करता। वा आड़े एक घर ना आके इसी बात कर सके है, और आपां उनका घर ना जावांगे तो इसी बात करके ना मेरा बर्दाश्त कोना होवे। देख, किमे बात कोनी, बड़ी लुगाई थी, किमे कह गई, सुन गई, उनका भाई बोलण का लहजा ऐसा है। अर देख, माँ सै उसकी समधन, अर माँ ए चुप सै, तो आपां के बोलां, उसकी तो आदत सै। तो फिर माँ गेल ना बात कर सके ना, मैं तो उनकी छोरी होगी ना। और मेरे तै बेरा के बोली, अक मेरे तै ताई मत कहा करे, बड्डी लागे, मेरी माँ तो छोटी थोड़ी ना है या, नू कह तेरी माँ तो छोटी हूँ, चल कोई बात कोनी, मन्ने चाची कह दी। फिर इनकी सी अजीब सी बात करे, मेरे तो समझ तै बाहर हो लिया इसकी रोटी बात। भाभी ने कर राखी है, ना कि भाभी की माँ ने। अरे वाह, भाभी की तो मेरा जी कोन करे, मैं कोन जाऊं, बस थम दोनों माँ बेटे चले जाइयो। पागल हो रही तै तो, हम जावां ना माँ बेटे, तो गेल गेल तै भी चाल पड़ी, किमे कोनी कहे, खा कोनी। बता, मैं तो अपना घर का काम भी ना करूं, नू कह बहू तो कमेरी आ रही है, घर का काम करे है, उस बात ने भी अजीब ढाल करी, मन्ने बहुत गलत लागे, मेरा बस की ना है। तू काम अपना घर का करे है और अच्छी दूसरे ने लागेगी। अरे ये टोंटबाजी तो दूसरे करया करे, के घर पाट ज्या, एक दूसरे का बसे नहीं। तो अपना संभाल घर ने, अर माँ ने भी ताई कहा कर के माँ किमे बात कोनी, कहेगी, कहेगी। अर माँ तो खुद समझदार है बेचारी, तू माँ के कहे उसते? माँ तो नू सोचे है कि शांति बनी रहे इस घर में। उसते दो बात उल्टी कहोगी, वा सिर ना होगी, नहीं ना आरजू भाभी नू कहेगी, मेरी माँ ते बेरा के के कह दी। चल ठीक है, मैं तो किमे ना कहूँ, थम जिस तरह कहोगे मैं तो नू ही कर लूंगी, पर बात बताऊँ हूँ मैं। चल ठीक सै, तू इतनी टेंशन में ना आया कर। एक काम कर, नाश्ता लगा ले, मैं नाश्ता करके और फिर लिकड़ूं हूँ ड्यूटी पे। ठीक। किसका नंबर है? ये तो कई बार आ लिया। पता नहीं किसका, रहने दे, रोटी खा लो। आरजू। हाँ माँ। ए बेटी, मेरी बात सुन ले तू। के बताओ? रुक जा, इतना डंगरा बांध रखा है, एक आधी बेच बाच दे। अच्छा, ले माँ बता। कह आई सूं मैं, न्यू बोली, हाँ। बेच दूंगी, हो लेगी तैयार। वा तैयार तूर हो के आवेगी, तो काम कुम कौन करै, वा सारा तन्ने ही करणा पड़ेगा। हाँ, तो मत करण दे, मैं कौन सी उसके खातर शाही पनीर बनाऊँ, चटनी बना राखी है और बाजरा की रोटी सै। हाँ, सही है। और जे मीठा मांगेगी तो गुड़ की डली धर दे। मीठा क्या ना, खिजेगी रोटियां देख के, और खिजते के साथ फिर न्यू कहूंगी, बेबे, तेरे तै पहले जो तेरा धणी के दो बहू आ रही थी ना, उन तै भी ये खुआया हमने। हाँ, यही बात तो खटकेगी। और जे फिर भी ना मानी ना, तो मेरे धोरे पूरा चिट्ठा है उसने समझाण खातर। हिंदी में समझा दे। समझा तो देगी माँ, लेकिन एक बार की समझाई तै कोई भी लुगाई अपना घर कोनी छोड़े। या तो वा आपां नै चुगलखोर समझ लेगी, और या फिर वा न्यू सोचेगी कि ये बेकार सै, इन्हें सुधारण लाग जाएगी। और जे ना अड़ेगी तो के करांगे? ए बावली बेटी। हाँ। एक बार शुरू तो होण दे, मकान बणे ना, जब चार ईंट टेक्या करे, और फिर ऊपर बीम भर दे, डीपीसी भर दे, छात लगा दे, जाली जंगले, या माँ किस दिन काम आओगी? ठीक सै माँ, जो तू ना होंदी ना, तो ना तो वे पहलड़ी दो बहू ताड़ी जार मेरे पे, और ना इसका गैल एड़ी मारी जार। मैं तो न्यू चाहूँ, या भी चली जा ना, तो यो घर भी मेरा, और यो घर भी मेरा, और इस बुड्ढी का दूंगी लात मार। ए बेटी, तू देखदी जा, तेरी आंख्यां के सामने घर का भट्ठा गोल होंदे मैं दिखा दूंगी। और फिर बेरा के करांगे माँ, जब या इस घर तै चली जाएगी ना, तो बुड्ढी ने देंगे ताड़, और वो जो बड़ा लाग रहा है ना, उसमें तो हम रह लेंगे, इसमें तू और बाबू रह लिया करियो। ए बेटी, हाँ। इसने बेच देंगे, मोटे रुपये आ जाएंगे, कोई सी दुकान दुकान करिए। और हमारा के है बूढ़ा बूढ़ी का, हम तो उन आली बैठक वा खाली ना पड़ी है तेरे ससुराली, उसमें रह जावांगे। ठीक सै, न्यू ही करांगे। ल्याई मैं साइड फड़ कर लूँ, चटनी चटनी बना लूँ, तू या बुहारी पूरी कर दे। हाँ, मैं भी प्लान बनाऊंगी कि मैं किम बुहारी गेला, तू देखदी जा। ठीक। तावली कर। ठीक। ले सुनीता, हो ले तैयार अपने बोरिया बिस्तर बांधण में। देवर की जर्सी पसंद आई के? हाँ, बढ़िया है जीजी, पर इतना खर्चा क्यों करण लाग रहे हो? इनकी क्या जरूरत है? ओहो, इसमें खर्चा क्यों था बावली? रोटी करी है, देणा तो पड़े है। तेरे तै पहले दो बहू आई थी, उन तै भी तो दी थी मन्ने, और देवर के भी तिबारा देऊँ हूँ। तिबारा? हाँ, रोटी सब्जी किसी लागी? ठीक लागी के? सब्जी रोटी तो बहुत बढ़िया बना रखी थी, वो भी मैं ना सब्जी खा खा के कति बोर हो गई थी, और आज तमने चटनी बना रखी थी ना, बहुत बढ़िया थी। मैं तो है ना बच रही हो तो बेशक टिफिन में घाल दियो वो। हाँ, घाल दूंगी बेरा तने। मैं हर बार अपनी जो दोरानी आवे ना मेरी, उसका ख्याल रखूँ हूँ। वे दो आई थी, उनका भी मनपसंद चीज बनाई थी मैंने, अरे तेरे भी बनाऊँ। और देवर तो न्यू हर बार जो सी बहू आवे उसे की पसंद का खा ले है। क्यों? ले, साड़ी सुथरी लागी ना? मतलब दो दुरानी? अरे किम्मे ना, वो तो न्यू ही थी। अच्छा, तेरा नंबर दिए, पहलड़ियां तो कोई सा ना दिया। और जब वे मैंने नंबर दे दे हार ना बेबे, तो माँ ने और देवर ने वे जो मार मार के घर तै काढ़ी है ना, न्यू कोनी लिकड़ां अर वे, कम तै कम मन्ने बेरा तो रहता अपनी दुरानियां की, मेर तो ले लूं। और जीजी, के कहण लाग रहे हो? मेरे कुछ समझ में ना आई। मतलब देवरानी दो, अरे दूसरा ब्याह? छोड़ ना तीसरा ब्याह ना, रात गई बात गई। और वो भी जिस लुगाई का धणी के तीन तीन ब्याह हो रहे हो, उससे के बात छानी हो उसका है। ये बेरा तो तन्ने भी लाग जागा धीरे धीरे, तेरा धणी के तीन ब्याह हो रहे थे। तीन क्यों? ब्याह हो रहे थे? मतलब दो ब्याह पहले हो रहे हैं? हाँ, दो पहले हो रहे थे, वे मारपीट के ताड़ दी ने। छोड़ इन बातां ने, न्यू कह देंगे पुरानी बात बता दी बहुत। ले नंबर बता मन्ने तेरा। लो मैं हाँ, ऐड लो कर इसने दे। पन्नी में घाल दी। पहलड़ी भी तो थी ना, वो तमन्ना अर वा निशा, उनने बेचारियां ने कोनी देण पाई वे नंबर के, उनते तो निकम्म्यां ने फोन ना दी। इससे मारी तो तेरा जेठ मन्ने लेके उनका गेल्या सीर में कोनी रहंदा, और इससे मारी मैं अपने माँ बाप नू राखूं, क्योंकि बेबे मन्ने तो देवर पर मेरी सासू पर कभी भी भरोसा कोनी कि बेरा कद मद मेरी घेटी घोट जा। सुनीता संदीप की बहू तीसरी, नू ऐड कर दूं। हाँ। क्यों, के घबरा क्यां तै गई? कोई बात कोनी, के भरोसा सुधर गयो, इतना ना मारा जानता है। ना जीजी, इसी तो कोई बात कोनी, थम जो बात बताण लाग रहे हो, इसा तो उस घर में मन्ने महसूस ही ना नहीं, होता। नहीं के लाड तो करे आया करे ना, इबे तो नई नई सै, अर बाकी मैं तो नू चाहूँ के तेरे खूब लाड करें, खूब तन्नै हाथां पर राखें, उनकी खराब माटी करें, नू तेरी नहीं करें। ना जीजी, हाथां पर ही राखे हैं, अर माँ भी बहुत बढ़िया तरियां व्यवहार करे मेरे गेल्यां। अर ना थारे देवर ही सा। ना, दोनों के दोनों की शक्ल बहुत मीठी लागे है भीतर का। खैर, मैं क्यों बताऊं तन्नै, छोड़। बाकी मैं तन्नै नू कहूँ, इतनी सी भी तन्नै नू लागे नी कि गलत करे, मैं हूँ, मेरी माँ है, हमने बता दी। बेशक हम जीभ के थोड़े बैड़े हाँ, पर हमने इनकी जात का बेरा, जिद्दे तो हम उरा रहां ना। मतलब, थम जो बात कहो या सच्ची है के? ए, मैं के कहानी थोड़ी बताऊं हूँ, मैं झूठ थोड़ी बोलूंगी। अपनी सासू नै अर कुआरा देवर नै छोड़ के मैं उरा आके पड़ी, मैं नू ही पड़ी थी ना अपनी जान बचाण नै। ना तो उसने दो बहू ताड़ दी घर तै, मन्ने भी तड़वा दे यार, के बेरा मार ए दे यार। क्योंकि माँ ने तो आदत सै रोज नया दहेज लेने की, रोज नई बहू लेने की। हाँ। मैं जाऊं फिर? हाँ, जा, जा, जा। छोड़ के आऊं के तू चली जाएगी? ना, चली जाऊंगी। अच्छा, चली जा। हाँ, हाँ। चली जा, चली जा। कोई दिन इस घर तै भी तो जाना होता ना। इसी सी बात फोड़ी कानां में। तेरे तो रूह भी कांपेगी इस घर में रहंदे। इसके फोन आ। हेलो, काट दिया। फिर आ गया। Hello, hello. वो बोलता है कोनी, के हो रहा है? मन्ने मिलान दे। Hello, hello, hello. किसका है? हेलो, अरे बोल पड़े। हेलो, घंटी जात सै। हेलो। किसका है? मेरे तै बता दो ना। तो मन्ने के बेरा, नया नंबर सै तेरे फोन में भी। किसका है, किसका है? रोज की रोज फोन आने लग रही इस फोन पे। देखे। तो फिर नू छो में क्यों आने लग रहे हो? हाँ, तो फोन पे फोन कर ला रहा, बोलता है कोनी अगला कौन सै, तन्ने ना बेरा, तेरा फोन पै सै, तन्ने कोन बेरा। तो मन्ने के बेरा, मेरे धोरै तो नंबर ऐड भी कोना, ना मेरी इस नंबर तै कदे बात होई। काल भी एक नया नंबर आया था, मन्ने के बेरा किसके आवे हैं। वाह, तन्ने तो चाला कर दिया, तेरे फोन पे फोन आने लग रहे। किसे तै बात तो नहीं करे है तू, हैं? आज मन्ने ठा लिया तो अगला बोलता कोनी। बात सै वा, साची साची बता दे। बावली बात करण लाग रहे हो, मैं क्यों किसे तै बात करूंगी? तमने सोच भी किस तरह ली? सोच कुकर ल्यूं और सोचूं नहीं तो के करूं इबे? तो थम देख लो, मिला के देख लो, मन्ने मिला के देख लिया, उल्टा ठा भी लिया अगला, पर बोलता कोनी, सै कौन कौन नहीं। तो कोनी आती होगी आवाज, फिर थोड़ी देर में मिला के मैं देख लूंगी। थोड़ी देर में कोनी, मैं कितनी देर होगी रसोई में खड़ा था, जिब भी फोन पर फोन बाजे थे, हैं? तने जोत आड़े कर दी होगी, ते बाहर तो कोन जा रही थी, तने कोन सुना था? अगर इसी कोई बात हो ना, तो मैं फोन ना साइलेंट राखूं, 24 घंटा अपना धोरा राखूं, नू ही कोन पड़ा रहा मेरा फोन। अरे मैं जानू सूं, पर बात या है अपने हिसाब तै। इब खामखा ना छोटी सी बात का बतंगड़ मत ना बनाओ। मैं बतंगड़ बनाऊं, हैं? तो बतंगड़ मैं बनाऊं के, जब मैं झूठ बोलूं के? मैं कोना करती किसी तै बात। नया नंबर ल्याके दे दो मन्ने। नया नंबर कोनी, यो फोन फूटेगा किसे दिन, बताई दूं। बेशक फोड़ दो चाहे, पर मैं झूठ ना बोलती, मैं किसी तै बात ना करती। ठीक सै, ये सफाई ना दे मेरे तै। इब सफाई भी ना के नाम ले से ऊपर लगवा लूं के? हाँ, पर झूठी कह दूं के मैं, अक मैं किसी तै बात करूं हूँ? अरे, ये तो फोन किसके हो, हाँ? किसके हो ये फोन फिर बार बार में? सिर नै पाड़न नै हो रही। वो बेरा है कोनी फोन कड़े रह सै, कौन मिलाव सै, और बेरा होगा मेरा गबना सै श्याणी। इस फोन नै ना थारे गेले ले जाओ और देख लियो किसके फोन आवा इस पे। कोनी बोल रहा वो, मैं ठा लूंगा तो कोनी बोलता। थारा नंबर तै मिला के देख लियो, बहसबाजी क्यों करण लाग रहे हो? मेरा नंबर क्या अगले धोरै पाव कोनी का, जब बातें करे तो। साला। अपने बाळकां के लत्ते भी ढंग तै नहीं धो सकती, ना सुखा सकती, आड़े टांग जाएगी, चाहे सुक्को और चाहे ना सुक्को, सारे दिन। माए। हाँ भाई। वो बात करनी थी तेरे तै। हाँ, कर। उर नै भी आ जाए, लत्ते नै लगा दे आग, सुन भी लिया करे। क्या हो गया? क्या होता? मन्ने तेरी बहू में खोट लागे है। के बात होगी? के बात होगी? रोज फोन आओ इसका फोन पे, नए नए नंबर आते। और दो बार तो मन्ने भी पकड़ ली, मैं फोन ठाऊं हूँ ना, जिब अगला बोले ही कोनी, उल्टा मिलाऊं तो भी कोनी बोले। अर मेरे ख्याल में मेरे जाणे के बाद या फोन पे बात करे सै। आवाज तो मन्ने भी आवै थी, तू ऊंचा ऊंचा बोल रहा था, पर मन्ने न्यू सोची कि लत्ते लत्ते बाबत कहण लाग रहा है। भाई, मन्ने किम्मे कहण की जरूरत कोन्या, भीतां के भी कान हो हैं, थोड़ा संभल के बोल्या कर। और रही बात इसके फोन की, मैं देखूंगी। और एक बार ना इनके घर भी बात करांगी, उनते बात करनी जरूरी है। तलो तार इसके भी ठीक ना लागते, मन्ने ऐसा लगे है जिसी पहली लिकड़ी है ना, इसी या लिकड़गी। म्हारे तो कर्मां में रोळ है। अलबत्त बताऊं भाई, तेरे किस्मत में ब्याह सै ए कोन्या। मैं लाग रही हूँ जबरदस्ती करण, और जबरदस्ती के रिश्ते ना चाल्या करते। माँ, मैं तो नाटूं था देवी, पर अरे मन्ने के बेरा था, मन्ने न्यू सोची था तीसरी बार घर बस ज्या। बेरा कोनी, बात कर लिए, पर मेरा इब की बार है ना, बस धाप हो ली, मैं बोल्या कोनी करूँ, पर आज बोलना पड़ रहा है। सहज बोल, मैं कर लूंगी बात, तू चिंता ना कर, जो भी किमे होगा ना, दोनों माँ बेटा देख लेंगे। बेटा, तीसरे ने ना आवाज जाण दे, मैं पहले ही बहुत दुखी हूँ, ठीक है? मेरे इसे भूंडे ताने लाग गए हैं, अक खां ने कुत्ते खीर। ताने कौन मारै? ताने भी मन्ने बेरा है माँ, मैं बोलदा तो कोनी, हैं? या मौसी आ रही, या ताने मारण की खातर बुला रखी के, हैं? तन्ने नू कह दी कि भाई आ जा, कोई बात ना, रह लेगी अड़ै। अर तेरे वजह तै आ री है अड़ै, अर तेरे ते ताने मार दे सै। कोई बात नहीं, तू मेरी चिंता ना कर, मन्ने चिंता तेरी है। मैं तो इसी इसी बातां ने गोळ्या भी ना करती। चल, मैं देखूं करे के है वा। ठीक सै, जा हो, मैं ड्यूटी पे। जा। चाले हो के भाई। सुनीता, ए, ए सुनीता। के बात होगी ये? जी दुखी पाओ माँ, बेरा नी। ए, जी सा मिचला हुआ है, मतलब किमे खाण ते उल्टा पड़ा है? हाँ। बेरा ये उल्टी क्यों पड़ा है? बालक सै तेरे पेट में, ज्यां तो पड़ा है, बोली बेटी। अरे, रुक जा, मैं तेरे तो ये ना किमे बना के खुआऊं। अरे न्यू कर, तू के करेगी? तन्ने किमे बना के खुआ दूं बढ़िया, हाँ, फिर उल्टियां का मन ना करेगा, ठीक सै? चटपटा खाओगी, मीठा खाओगी? माँ, कुछ नमकीन सा ही बना लियो। हाँ, जब पता था, जी करण लग गया। अच्छा, मैं बनाऊँ, आ जा। तू के कर गया आज? ध्यान ए कोन दें जमाए। ध्यान, माँ भी कड़े गई। कह तो नहीं थी, काट दूंगी बारी। ओ। बाहर किसे आदमी इकट्ठे हो रहे भाई? अरे पंचायत करा की सै। अच्छा। दारा रखे। भाई, इनका तो रोज का काम हो रहा है। क्या हो गया? तै करा एकदम। भाई, आया के बस वो काम सा था, घणा जरूरी काम, मैं तो घणा परेशान हूँ भाई। क्यों, रुपये चाहिए मैं? रुपये की जरूरत कोनी भाई। फिर? बात या है कि मैं यार जो भैणी नौकरी लाग रहा हूँ, या छोड़ूंगा भाई। अरे बढ़िया नौकरी सै, क्यों छोड़ा है? भाई, बढ़िया तो सै, पर मेरा शांति कोनी इस नौकरी में। के रोज रोज घर ना, मैं तो इसी नौकरी दुआ दे भाई, कोई गुड़गांव है, जो महीना में हफ्ता में आऊँ, क्योंकि घर के कळेशां ने मैं खा लिया, कदे किमे बात रहे, कदे किमे बात रहे। के बात हुई? ये तो बालक भी ठीक आ रहे हैं, पहले घटिया थे, ये तो बढ़िया सै। आजकल सारे एक से बराबर हो रहे हैं सारे भाई। मैं तो न्यू कहूँ था, देख ले भाई, जब बणदी हो ना बात, तो लगवा दे बस। मेरा तो अड़े तो पैंडा छुटवा दे गाम का। अरे लगवा दूंगा नौकरी तो कोई बात कोन्या, पर भाई एक बात बता, किमे दिक्कत सै, वो बता खरी खरी मन्ने। दिक्कत के है भाई, वे लक्षण जो पहलड़ियां में थे। अर मैं तो नाटूं था, माँ तो माँ किम्मे कोन, जिसे एक ने ध्यान कोन करे, ये कर देंगे अगली भाई। भाई मैं तन्ने एक बात कहूंगा, घर छोड़ के भाजण में कोई फायदा कोनी। फिर ना खड़्या होके ना हराम तो सुन डाल, इसका वो करया कर, के बोल्या कर, मैं तो सामना कर इनका। सामना कर, के हाँ। सामना करूँ भाई, हैं? तीन तीन का, तीन तीन मेरा महक लिकड़ के जा ली। भाई, हो जाया करे इसी। अर तेरे गेली बन रही है, इसी घण्या में और में बना है। तू मन्ने बता दे है, और बताऊं कने। भाई, बता मैं न्यू दूं कि मेरा बड़ा भाई है, दुख सुख में भाई, भाई का ही काम आया करे। संदीप, कित्ते कोन जाणा, आड़े रह, आड़े रह के सामना करेगा ना, तो अच्छा रहेगा, ठीक। अर माँ ने कह दे, माँ समझा देगी, सुन डाले। मन्ने तो माँ तो कही थी, माँ बेचारी कितनी है? देख, माँ भी घणी दुखी हो रही है भाई। भाई, मैं तो पहला नाटूं था, दो ने न्याल ना करया, तो तीसरी न्याल कर देगी के? भाई, मैं भी माँ तै नाट्या था, पर माँ न्यू जाणै है कि मेरा छोरा का घर बस जाए, पर आजकल आली घर बसावै कोनी। ठीक है। वही तो सौदा हो रहा है। चल ठीक सै भाई। ठीक कोन्या, रोटी पानी खा ले, तो ना। तू भी उकलवा ले। नाश्ता कर लिया था, मैं जाऊँ भाई ड्यूटी पर। ठीक सै। अरे भाई, देख लिए, बन जा जुगाड़, मेरे तो कोन जी लागदा। बाहरणै कोन जाणा, आड़े रह। बावला, बाहरणै रह, पार थोड़ी पड़ै है। इसकी भी खराब माटी हो रही है। खराब माटी तो कर राखी सै बावला। दीपक कह दे मन्नै भी। उरे लाग रही के? सुनीता, ए सुनीता। हाँ जीजी। बखत तै लागी, और फिर इन लत्ते क्यों लाग रही? तो मैं सुखा के गई थी, उरे के मैं देखूं थी ना सूख गई के, मखा ये सूखे कोना जीजी, ऊपर सुखा जाओ बाहरणै तो तावले सूख जांदे, थमने भी आड़े सुखा दिए। ए, मैं ऊपर जाण का आलकस कर गई, तन्नै बेरा ना छोरा रोवै था। अरे इबी रोंदा ए छोड़ के आई हूँ, मखा एक बार लत्ते नै संभाल आऊँ, सुनीता नै भी संभाल आऊँ। के खुशखबरी है? वो थमने बेरा लाग गया के, अक थम ताई बणन आले हो? अच्छा, थारे घर की सारी बात नुक्कड़ की नु सुणाई दे मेरे घर में। इब कल देवर तेरा सिर पर चढ़ रहा था, वा बात भी सुणाई दे थी, नु कहता जान तै मार दूंगा और फोन फान फोड़ दे। के बात है, हो गए के रोले चालू? ना जीजी, इसी तो कोई बात कोनी, वाए बात है, मेरे ते कोई गलती हो जा है तो छोटी मोटी लड़ाई तो नु चलती रहवै है घरां में, और कोई बात कोनी सुणा दी तो, मेरा आदमी है, किसे दूसरे ने थोड़ी ना कही है। बेबे, म्हारे खातर तो दूसरा है। इब दो बहू तो उसने नु ही ताड़ी हैं, तो तीसरी के भी तो गेल्यां लागेगा। आदत तै लाचार सै। जीजी, थम बार बार ये बात क्यों कहा करो? इसी बात मन्नै तो महसूस ना होती, और ना माँ नै आज तक बताई है, ना थारे देवर नै बताई है। फिर बावली घर उजाड़ण आई नै नु बता के नै। और अगर तेरे ते नु कह दी कि हमने दो बहू खुद नै ताड़ी सै, फिर तू रह जाएगी? कोनी रहवै ना। लेकिन मैं तो तन्नै आगाह करूं बेबे, कि अगर कल नै तेरे गेल्यां कोई भी इसी बात हो, तो खुद के खातर स्टैंड ले इसके। जीजी, रहण दो, ये झूठी साची मेरे आगे मत ना लगाओ। थमने दूसरी बार मेरे आगे यो जिक्रा करया। अगर इसी कोई बात होंदी ना, तो ये मेरे आगे बता देते, क्यों लुकोंदे? और इसी पागल मैं भी ना हूँ, अक अनजाणे हूँ, कति मन्नै किसी बात का ज्ञान नहीं कोन्या। मतलब मैं झूठी हूँ? चल, इब चल तेरी सासू के आगे, तेरे धणी के आगे, जब नू नी साफ साफ कहवा देनी के दो बहू थी नै खुद नै ताड़ी अर दहेज की मारी ये ब्याह करा है ना, तो मेरा नाम बदल दिया। एक बात और बताऊं, पेट में था उन दोनों का भी, पहले तो वो सुलटाया इनने और पाछे वे ताड़ी। चल। ना, रहण दो जीजी। के तै? कोई बात कोनी, अगर या बात सच्ची भी है और उनने छुपा राखी है, तो कोई बात होगी ना, जब भी छुपा राखी होगी, मन्नै कोई दिक्कत कोना, देख, पड़ी रहण दो। मेरी बात सुन, मन्नै तू भूंडी कोन लागती, बस मन्नै डर इस बालक का है, इसके कुछ नहीं कर देवे, क्योंकि जे इसके कुछ कर दिया ना सुनीता, तो जो कहानी दो बार होई ना, वा तिबारा फेर हो जाएगी। ना, इसी कोई बात कोनी, ना तो मेरा कुछ करें ये और ना ये इस बालक का करें। मन्नै बहुत बढ़िया तरिया राखे हैं। अरे छोटी मोटी लड़ाई झगड़े तो नॉर्मल घरां में चलती रहा करें, थम टेंशन ना ल्यो, अगर कोई बात हो भी गई तो मैं थमने जरूर बताऊंगी। ठीक सै, चल, चाय पानी तो प्या दे, आ रही हूँ। प्याऊंगी, क्यों ना, आ जाओ, आ जा। मीठा मुंह भी तो करवाऊंगी, हाँ। जो ताई बन गए। Hello, hello, hello. अरे बोलेगा के मैं के? हेलो। छोरा गलत ना कहता। Hello, hello. कमाल हो गया भाई, छोरा सच्ची रोवै है। इसका के मैंने कहा, फट फूक दे, जब ना ये बोलता तो बक दूंगी गलत में। हेलो, अरे बोल ले जा कोई, अरे कुण सै तू? ये बात क्यों ना करता अपनी बुआ तै? हेलो तो कर दे एक बै। काट दे मेरे भतीज, ये फोन आली नै भेजूंगी तेरे धोरै। फोन आली नै। हेलो, आए सुनीता, सुनीता ए। हाँ माँ। ले, तेरे लागदार का फोन आ रहा है। तेरा लागदार। कौन माँ? जिसके बार बार में फोन आण लाग रहे हैं। छोरा सही कहवै है, इतनी घटिया है तू। माँ, हैं? के बात होगी? फेर बालक आला ड्रामा के कर रही है तू? किसका है यो? माँ, थम के बोलण लाग रहे हो? मेरे के बोलण लाग रही हूँ? मेरे बैठे बैठे पांच बार फोन आ लिया और मन्नै पाछू बैठा लिया और आगे तो आवाज नहीं आ रही। के चल रहा है? माँ, मन्नै खुद नै ना बेरा कि किसके नंबर हैं, ये नए नए नंबर आवे हैं रोज। स्याणी ना बणे, ठीक है? जितना तू पढ़ रही सै ना, इतना मैं कढ़ रही सूं। माँ। आज थारे घरां फोन कर दूंगी। बेबे, मैं तो पहले बहुत दुखी हूँ, धाप ली मैं, ले जाएंगे तन्नै। माँ। अपणा उड़ै गुलछर्रे उड़ाइए, जब तन्नै ये गुलछर्रे उड़ाणे थे, तब मेरे छोरे की जिंदगी और अपणी क्यों जिंदगी खराब करै थी? इससे गेले भाज जा। माँ। थारे घर के ना ब्याह हुए थे, मेरी बात तो सुन। सुन ली, इस तै बड्डा प्रूफ के लूंगी मैं? अर तू के देगी? तेरे धोरै कोई सवाल जवाब ना है बे। ये बात ढकण आली बात सै, ठीक है? इसी कोई बात कोनी माँ, तन्नै कह दी ना कोई बात ना, मैं कहूँ ना, हाँ, इसी ए बात सै। बस, बहुत हो ली, आड़ै मैं रहण कोन्या दूं। अपणे बोरिया बिस्तर बांध। माँ, किसी बावली बात करण लाग रहे हो? मन्नै सच्ची में कोनी बेरा माँ, एक बार तुम खुद बात कर लो। मैं करण लाग रही बात, मेरी तो हेलो का भी जवाब कोन्या उस धोरै, हैं? तो माँ, मन्नै के बेरा कौन है? ठीक। मैं बोलूं जब भी ना। तन्नै कोन्या बेरा बेबे, तन्नै कोन्या बेरा। इब तो सारा बेरा मन्नै अर मेरे बेटे नै पड़ना है। बेरा ना म्हारे कर्म के क्यां तै लिख राखे थे, भगवान जाणे। मैं झूठ ना बोलती। मेरा साला जी करै तन्नै इतनी भूंडी भूंडी गाल दे दूं जो ऐसी मन्नै छाती ताईं के आवै है। पर मैं कर लो, पर मैं अपणा मुंह है ना तेरे की तरियां गंदा नहीं करणा चाहती। तू मेरी आंख्यां आगे तै थोड़ी न्यून न्यून हो ले ना, मैं त्योहार कर दूंगी, ईंट तै तेरा सिर फोड़ दूंगी। पाछै मेरी जेल होणी है, वो तो होणी है। ठीक है, चल। चल ना। जान तै मार दे, काट दूंगी गंडासिया गेल्या तन्नै, हरामजादी। कोन्या, बेगन में पा दे लिया हेमलता, छोरे की जिंदगी कर दी खराब। नाटै था बेचारा, पर मन्नै पा ना लिए। रै मखा सारे के एक से होया करै, के पांचू आंगली एक सी हो सै। पर मन्नै नी बेरा था, मेरा छोरा इसा कर्मां का माड़ा है बेचारा। के सोची थी, के बणगी, हैं? अरे, रे रांड, रो द्यूं तेरे आगले पाछले नै बैठ के नै माड़ा दो हथड़ मार के। काट दूं कुत्ती। मन्नै तो खुद ना बेरा कि यो नंबर किसका है। नंबर ही स्विच ऑफ आवै है। बेरा नी किसका नंबर है, कौन है अर के चाह रहा है मेरे तै, जो मेरी हंसती खेलती जिंदगी उजाड़ दी। मिलता ही कोनी फोन यो। किससे बात करूं, के बात करूं? ले अर माँ बेटा मेरे सर पर चढ़ जाए कि नंबर किसके हैं। कदे आरजू जीजी कहवै थी, वो बात सच्ची तो ना है, क्योंकि कई दिन हो गए मन्नै इनके व्यवहार में फर्क आ रहा है। जिससे भी बात करूं, जो मैं बोल रहे मेरे तै, जिसमें मेरी कोई गलती कोना। मेरी तो समझ तै ही बाहर हो गया कि यो चाल के रहा है। ये तो बंद बतावै, माँ नू कहै बार बार में फोन आवै, मैं मिलाऊं जब बंद हो जा फोन। किससे बात करूं, किस आगे कहूं मैं? एक बार सांझ नै उनसे ही बात करके देखूंगी, मेरा नंबर ही चेंज करवा देंगे या मैं फोन रखना ही बंद कर दूंगी। बस कर इब, तेरा तो इसा सांग सै, और के जमा ही सांसें कोनी लेवै, कितनी घंटी मार ली। रे मैं दिन में 10 बै मिलाऊं सूं, तन्नै के बेरा, और बोलूं आज कोनी। तेरा तो सांस का सरड़का सुण जाएगा ना, तो पिछाण लेगी वा, घणी चल्ला लगा लिए। वा चल्ला सै ना, तो मैं उसके दो चंदे बाहर का सूं, वा 13 ताली सै, मैं 14 ताली सूं। न्यू तो मन्नै भरोसा सै, पर ठावै सै के फोन? ठावै सै, फिर मैं कोनी बोलता, हेलो, अरे मेरा भतीज, मेरा फलाणा धिकड़ा, बेरा कोनी के के कह सै। मन्ने तो हंसी आई जा। कई रिश्ते बना दिए। मैं तो सांस भी रोक दियूं सूं, तू न्यू कह सै सांस ने पकड़ देगी। सही है, नंबर नाम नाम तो नहीं जा। अरे किम्मे कोनी, मैं इसा बावला कोनी, नाज खां सूं, नई सिम घलवा राखी सै, नंबर नंबर जा सै, नाम कोन जा। और तन्ने तो छोरी की चिंता कोन जमा, मन्ने तो छोरी का घर बसाणा सै। चिंता तो सही, मन्ने तेरी चिंता है, कदे इसा कोई कसूर कर दे, पिछड़ जावां। एक बात बता, अरे मैं ओड बड़ा हो गया, इसा कसूर करूँ ना तो मैं थे जा रे। अरे मैं इन्हें खेलां में बड़ा खेलोड़ा सूं। न्यू तो मन्ने बेरा है। हाँ, फिर? पहले भी तन्ने ये कांड करे ना, तो कोनी पिछाण्या। हाँ, तन्ने कै साल हो गए मेरे आई ने, तन्ने न्यूए कोन बेरा पट्या मैं माणस किसा सूं। ठीक सै, कि वो तो मन्ने न्यू लागे है, वा आरजू कहवै थी, अक उनकी बिगड़ी विद्या होण लग गई। अरे, वो करवाओ कौन सा, आप ही तो करवाओ सर, बस न्यू सोच ले, काम बनण आला सै, और फिर छोरी का राजपाट रहेगा आड़े। और के? और अपना भी राजपाट रहेगा। बस, लेवांगे जी से बिना पीसे। और या बैठ जाए कूण में। हाँ। और के चाहिए? फिर इसका के है? वो गां का काटड़ा के लग गया? बस, और इसके गोडे जाए टूट, और कुआं में पड़ो, झेरा में लिकड़ो। तो हंड है मटकदी। एक पैर की टेटी का, एक की टेटी का, और फिर बहू चली जाएगी ना जिधर। हाँ, खाट में बैठ जाएगी। देखिए, इसका तो चलण के पां भी कोन टिकेगा आगे ने। किमे तो बुढ़ापा और किमे बहू जाण का दुख। हाँ। एक नहीं, दो नहीं, पूरी तीन। हाँ, फिर इसका बूझ्या करां के ढंग सै, के हाल सै। अच्छा, ये साइड देखी, रोटी खावांगे। अच्छा, ले, मन्ने भूख लग रही सै। फिर तू भी तो कर लिया कर कदे फोन, तू करती ए कोना फोन। मन्ने टाइम ना लागता, किमे तो काम हो जा है। हाँ, चल ठीक है, मैं बाद में करूँगी बात, वे आ गए। हाँ, ठीक है, ध्यान रखिए अपना। आगे। हाँ, तो क्या, किसका फोन आ रहा? वो मेरी फ्रेंड का था। अच्छा, ध्यान रखिए अपना। तेरी फ्रेंड तो इब्बे कहण ने मिला मेरा आप। अच्छा। तो फिर मखा थम फिर न्यू कहोगे मैं जल्दी जाऊँ हूँ, मखा रोटी बना रखी, मैं ल्या देती। जल्दी जाऊँ कोनी, मैं जल्दी आया हूँ। तेरा दिमाग कड़ै जा रहा है आजकल? इस फोन तै बाहर ने भी लिकड़ के देख ले, कोई जीवन है? ठीक है, धणी हूँ मैं तेरा, मेरे तै धोखा दे के जागी कड़ै तू। इसी कोई बात कोनी, इब्बे आया था उसका फोन है। अच्छा। और कई दिन में आया हूँ भी उसका फोन। रोज आऊँ फोन तो तेरे धोरै, कदे किसे फ्रेंड का, कदे किसे फ्रेंड का। शर्म कर ले, नू देख ले, तू ब्याही थ्याही है और ये काम करेगी। जी तो ऐसा करो, तेरी घिट्टी भींच दूं, पर मैं ना, तू ब्याह के ल्या रखी है, तेरी इज्जत करूं हूं, पर तू तेरी इज्जत खुआ लेगी इन लखणी। इसी तो कोई बात कोनी, अगर इसी कोई बात होंदी तो मैं बता नहीं देती के? ये किसी बात सै? आ गया उससे कहा, बाट कोन देखी गई, तन्ने बता तो दी थी कि वे आ गए, है ना? उसका कोनी, यो तो और ए नंबर है। और ए नंबर कोनी, यो ए नंबर आने लग रहा है उस दिन का है, पर तेरा समझ में कोनी आंदी ना, तन्ने तो यो ए चाहिए है, मैं कोन चाहिए। अरे जब मैं ना इस नंबर का, क्यों? घिट्टी भींच दूंगा, जे नू कहेगी इस नंबर का ना बेरा है, इतने फोन आने लग रहे। यो देख, फिर आ गया। तो अरे बात ना बेरा, यो नंबर किसका था? बात कर लो ना, जो मैं की झूठ थोड़ी बोलण लाग रही हूँ। तेरा आगे दिखा दूँ। हेलो, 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 हेलो। भाई, या तो ना रही, फिर ना मिले, या गत है। कड़ा फोन का गेल गेल जाण रही है। तन्ने दिखो कोनी के? इसी कोई बात कोनी। इसी बात है। तेरी बात के सुनूं? बात सुनूं तो करे क्या के मैं भी, हैं? तो मन्ने खुद ने ना बेरा कि यो नंबर तन्ने बेरा तो सारा है। अरे, जब ये लखण करने थे तो अपने घर में रह रे, मेरी क्यों जिंदगी खराब कर दी? पर तन्ने तो यो लग है। इसी कोई बात नहीं। यो लग है। नहीं, न्यू ही लग सै। अमल टॉक्सी सा ना, यो घर तन्ने खाना बना रखा है। अरे माँ, इन्हें आज भेज दे घर ने, आज भेज दे। मन्ने ना बेरा इसका भाई ने बुला, माँ ने बुला, बाप ने बुला, पर इसने घर तै काढ दे। इब भी मेरा आंख्यां आगे बात करण लाग रही थी। माँ, सच्ची मैं किसी से बात ना करती, मैं झूठ ना बोलती मैं। झूठ? मेरी बात जी तो ऐसा करे, तेरे ठोकर मारूं। माँ। इन्हें काढ दे घर। मारण की कोनी, मैं इन्हें जी तै भी मार दूंगा, क्या खुद मर जाऊंगा। मन्ने अपना घर ना छोड़ो। हाँ, तो चली जा ना फिर अपने घर ने। हम के तेरी गोली भर रहे हाँ, बुला के अपने बाप भाई ने, चल जा आड़े तै। हैं? क्यों म्हारा जीना हराम कर रखा है? ये फोन उनका धोरै मिला है, तेरे घर का धोरै मिला? उन्हें बुला। और मन्ने ले जाओ, हम दुखी कर रहे हैं, तो इनको ले जाओ, मन्ने ये दुखी कर रहे हैं। मेरा ले दिए नाम। मैं, मेरा जी लकड़न हो रहा, अब का तो मैं मार ए दूंगा इसने, मेरी आंख्यां आगे तै ले जा, बस कित ले जाओ तो। खड़ी हो, चल आड़े। माँ, माँ। दर्द हो माँ। किम्मे कोनी होंदा तेरा दर्द, किम्मे कोनी होंदा। जी तो इसा करे तेरा दर्द कर दूंगा मैं इब सारा ही। बाळक सै इसके पेट में। बाळक सै, बाळक सै तो संभाल ले इसने माँ। अरे इसने एक बार डॉक्टर कै ले चाल। मन्ने कोनी बेरा, मैं जी तो इसा करे छळां में ले जाऊं इसने, डॉक्टर कै तो दूर। चली जा। तन्ने किते ले जाणी हो तो ले जा। यो धोबी का कुत्ता हो गया, घर का ना घाट का, ठीक है? अपणे पायां पे अपणे हाथां तै कुल्हाड़ी मारण लाग रही है। है निकम्मी, इसा घरवासा मिले पाछै भी तू दूसरे की संगत में रह, तन्ने शर्म कोनी आती? अरे तन्ने न्यू भी बेरा लोग लुगाई का रिश्ता के हो है, हैं? कित्ते कित्ते सीखे हैं तन्ने ये लखण? अर जब पहले आए थे तो म्हारी किस्मत फोड़नी जरूरी थी के तन्ने, हैं? माँ, मेरी कोई गलती अरे इसके घरां फोन कर रहे या ना करे? ओ छोरा। भाई, बात न्यू है, तेरी बेबे ने कर दिया जीणा हराम। अर अपणी बाहण ने बेटा अपणे घरां ले जा, हम तो धाप लिए इसे रिश्ते तै अर इसी बहू तै। तो मौसी, किमे बात भी होई होगी। बात तो तेरी बेबे बता देगी बेटा। अरे तन्ने के बता दे, हमने किमे सिखाया कोनी के इसते? छोरी तो म्हारली ब्याह री है, अपना घर बसाए बैठी है। मौसी, चीज तो सारी सिखा राखी थी, के कर दिया बेबे? हाँ, ये सिखाइयो कि फोन ना बात करिए, धणी की इज्जत ना करिए, ये सिखाई होगी थमने। भाई, छोरी ने कर रखा है बेशरमपणा, ठीक सै थारी ने। अरे ले जाओ, अर भाई वो तलाक तुलाक के कागज थे संदीप, लाके पकड़ा दे हाथ में। हाँ, साहब थारी। दिन तो सुनीता ने समझाती हूँ, घर बसा ले, घर बसा ले, पर ना, या कोन सुधरी। अरे इसके घर बसाण के लक्षण ए कोनी, बहू बेटी का शर्म लिहाज होणी चाहिए। अब के करण जा री, के ना। अपने खसम ने छोड़ के दूसरे धोरै फोन मिला ले के। ना भाई, हैं? मौसी, थारी सारी बात मान लेंदा, पर या तो ना मानूं। तू ना मान, तेरे ना मानण तै के फर्क पड़े है बेटा? हाँ। हम भुगतां हाँ। और तू एक 10-10 फोन आवे हैं, हम हेलो करां तो बोला कोनी अगला। तो मौसी, तम थारा नंबर तै मिला के बात कर ल्यो ना, कौन है जो थारे तै ना बोलता? के बेरा कोई न्यूए बकवास करता हो। भाई, एक दो फोन की होया करे। अरे दिन में का जिसके फोन ना कटते हो, वा लुगाई बसा देगी के? हे माँ, मैं कई बार फोन मिला ली तेरे से बात करने या कोई भी जरूरी काम होने का, सदा बिजी चलता पाया है। अरे इसे मारी मनाना पड़े फिर। ते फेर बिजी पावेगा, अगली तलो तारे इसी खेल रही है, म्हारी गेल्या क्यां तै खेल्या फेर यो खेल? माँ, खानदान ए गलत सै, खानदान गंदा हो ना। मेरी बात सुनो, तम क्यों बिना काम रागड़ रोण लाग रहे हो? अगली का भाई आ रहा सै, अर अगली उरा डटणी कोनी नी। इसने भेज दो, आपे चली जागी, फोन वाला आपे ले जाएगा, या उरे तो बसे कोनी नी। ते अगर थमने इतनी भारी हो रही मेरी बाण, तो मैं तो ले जाऊंगा, और थम देख लियो, फिर इसने ले जाण के बाद भी फोन आए, फिर के करोगे? तो म्हारे धोरै आऊंगे, थारे धोरै आऊंगे। म्हारे धोरै आंदे तो इब तो पहला आ लेंदे। यार भाई, इस बात का तो हमने के बेरा भाई, आए हैं कि ना आए हैं। भाई, अरे मैं आड़े सफाई देण खातर कोनी खड़े आड़े, ले जा अपनी बाण ने। सफाई चाहिए भी कोनी हमने थारी। भाई गंदा सै, हाँ। तलाक के कागज थारे घर पूछ जाएंगे, ठीक सै ना? आज सीधा लिकड़ होता है। हम आप भेज दें साइन करके, थम के भेजोगे तलाक के कागज? इसा घर में हम छोड़ां ही कोनी म्हारी बाण ने। अच्छा, तू अर तेरी बाण ए सच्चे सो, ये सारे खड़े ये बेवकूफ सैं के, अक पागल सैं? बाबू, आप तो बेवकूफ है सा। इका हाथ पकड़े ताड़ा ना बांध रहा है। अरे बेशरम सैं, इतनी कह दी तो भी कोन जांदे। अरे मौसा, तू भी बोल ले के, खुद तो अपनी छोरी के पड़े टूक खाओ हो और बात करो, इन्हें तार दे साफां ने, क्यों बांध रहा है? जा। चल बेबे। लिकड़। इसी ये शर्म होंदी तो। मैं न्यू कहूँ लिकड़। आ जान बेबे, क्यों सफाई दे, आप मान जाएंगे। अरे हम तो जिम्मेवार सां, जिद्दे सां उरे। बांध रहे हो सर पे हो। नंगड़ सैं सुसरे। नंगड़ है। कोई बेरा है कोनी, देखो, ठौड़ ठिकाना है कोनी। सुना के, तू क्यों खड़ी है? चल अपना घर आ। इसके बेचारे के कर्म ही खराब सैं। और के? अरे इन बेवजह ते के बात करनी सै? न्यू कहा गोबर में भट्ठा मारे, अर छिटम छीट। ए भाई, तम भी जाओ अपने घर, हाँ। जाओ। आ जाओ बाबू। और के, कर लियो अपना काम। ध्यान रखिए माँ। बता दी काम की जरूरत हो तो। हो ली काम की जरूरत में, खराब माटी कर दी। म्हारा सही काम बांध गई भाई। वाए होगी जो इसी सोचूं थी। इब कर मड़ा न्यू होया था, मैं चलो रे, बाळकां में भी रलगी, पर इसके तो और उठ मटीले उठ रहे थे। अपना मरण जगत की हंसी, किसने रो के दिखावां, कोई कोनी अपना। ठीक सै माँ। भाई रोए तन्ने भी इसी जगह गेरी है वा कुत्ते। अरे मैं तो जी तो इसा कर रहा था कि उसने मार दूं। मर जाए, मर ल्यो, कट ल्यो, मेरा थेड़ा करना सै तमने। मैं ना छोड़नी क्याहें दिन की भी। भीतरला भर दिया मेरा। किसके आगे रोऊं जाके? उघाड़ियो। ले न कह आऊं, के करूं? पो खा लेंगे आड़े। मेरे तो बस का नहीं रहा किमे भी, के करेंगे के ना करेंगे। आए। आए आरजू, आज तो किमे बना ले मीठा सीठा बेबे, जो चाहवै थी वो हो गया ना, देख ले। बात तो सच्ची है माँ, मैं चाहूँ थी वो हो गया। अरे ये दोनों घर मेरे हैं। हाँ, जौन सा में जी चाहवै उसमें रहिए। और एक काम और, थोड़े दिन में इस बूढ़ड़ी ने और ला देंगे, देखिए तू। इसने तो लात मार के काढूंगी। जिस दिन या घर तै जागी ना, उस दिन इसकै इसी लात मारूंगी जिसी इसने उस बहू पै मारी है। मन्ने के वा भुंडी लागै थी, फेर वा बस घर जमीन जायदाद चाहिए है। इस मारी कहूँ तेरी यो बेच के ना माँ, आधे रुपये तू ले जाइए और लेके कड़े जागी, सारे अपने धोरे रहने हैं। तू म्हारे धोरे रह लियो उसमें सासू वाला कमरा में, वा तो रहनी कोन्या। के करेगी वा, बथेरी रह ली। और क्या स्याणी, नू करया कर स्याणे आदमी के स्याणे काम, सांप भी मर गया, लाठी भी कोन टूटी। स्याणा तो सही। राज करेगी। बाबू, लाठी के टूटनी थी, थम दोनों आए रहे थे मेरा साथ देण। हाँ, ठीक। माँ, हाँ, माँ। क्या हो गया चौधरी? मैं न्यू को बोला मन्ना, जिस घर में तुम रहो हो ना, यो भी मेरा ही घर है। के बात करो? मेरे बहू बेटा का है। लाली आगी, खंदा दी, हैं? इब तम न्यू करो, मैं किमे उल्टा सीधा काम करूं, उससे पहले अपने बैग ठाओ और आड़े तै चलते हो लो। मारी मैं के करे है चौधरी ने? थोड़े चुप हो जाइए, समझ गई? घणा खेल खेलना आवा कितना है। म्हारी छोरी का घर सै। चुप हो जा, तेरी छोरी का घर है, बत्तख बना दूंगी 1 मिनट में। तू क्या सोचा थी? मन्ने क्या घणा बेरा पट्टा है? अरे वो ऊपरला जिसकी गेल्या वो हो ना, उसने क्याहें तै कोन डर लागे। अर यो तो शुक्र है भगवान ने मैं भेज दी टेम पे, अर थारी करतूत सुन ली। गेम खेल्या ना, मैं गेम खेलूं तेरी गेल्या, खेलूं के? माणस अर माणस की बीच हो ना, जब माड़ी भी आंख्यां में शर्म हो दोनों लोग लुगाइयां के, तो लिकड़ जाइयो। माँ, इनकी कोई गलती दोबारा ना बाड़ लिए इन्ने, ना तो तेरे पत्ते भी मैं साफ करना जानू हूँ। इब्बे थारा नाम ना करी है जमीन, मेरा है सब किमे। 1 मिनट लागेगी आड़े तै करती है ना, बेदखल कर दूंगी हरामजादे ने। समझ गई? और उस बहू की काढ दी, होगी राजी। मन्ने झुकणा ए तो है, पां पकड़ लूंगी, के बात होगी? कह दूंगी, बेटी, किसे की बहकाइयां में आगी थी और मेरी गलती होगी और मैं माफी मांगू हूँ। अरे जब और बड़ी लुगाई पायां में बैठेगी, तब वह पिंगल कोने गई। आराम तै ल्याऊंगी, कत्ती आराम तै। मेरे बेटे का घर बसा दूंगी दोबारा। माँ, पर तम दोनों लोग लुगाई ध्यान तै सुन लो। माँ। मेरे बारणे पां ना टेक दियो और ना म्हारा थारे तै कोई वास्ता। चुप रह, ना तू मेरी बहू और ना यो मेरा बेटा। माँ। और तम आड़े तै मैं जब सरकूंगी, जब तम आड़े गेट तै बाहर हो लोगे। इब न्यू बता दो, थारा बैग ठा के ल्याऊं अक बिना ए बैग जाओगे? माँ, इन्ने कितने ठिकाणा को लेके जाएंगे? माँ! माँ! जिस घर पर रहना ना, तो ठा के चेपी ला लिए और दोबारा है ना मन्ने दिख ना जाइए। मन्ने नहीं बेरा था अक माँ के पेट में तो एक हीरा और एक न्योल लिकड़ै है। माँ, गलती होगी। गलती होगी मेरी, मेरी गलती होगी। मैंने हटके भरोसा कर लिया उस बहू बेटे पे, जिनकी करतूतां का मन्ने पहले ही तो बेरा है अक हाँ ये भरोसे लायक कोन्या, फिर भी मैंने भरोसा कर लिया। अगर कोई बात कोनी, तेरे बहू बेटे हैं। माँ, एक ने तेरे पेट तै जन्म ले रख्या है, दूसरी ने वो ब्याह कर ले रख्या। पर मैं गलत थी ना, मन्ने विश्वास नहीं। मेरे संदीप का घर उजाड़ के तू क्या काल जीवेगी? माँ। जीवे कोन्या, कीड़े पड़ के मरेगी। आज मैं श्राप दूं हूँ। माँ। मैं ऋषि मुनि कोन्या, पर एक माँ की हाय लागेगी तने। तू भी माँ है दो बाळकां की, दो छोरे हैं तेरे, छोरी कोन्या। तू तो अपनी माँ आगे रो भी ली, तन्ने रोण ने भी ठिकाणा नहीं है। माँ। चुप, गंदी। माँ। माँ। मेरे बारणे ना आ जाइयो, खप्पर भर दूंगी 1 मिनट में। यो क्यों यार, रुपया का लालच में आके ना सारी चीज खो दी। मेरे माँ बाप भी गए, इब किसके सहारा रहूंगी मैं? उस माँ बाप ने अपने तो लालच दिया था, उस लालच ने आज यो खराब माटी करी अपनी। किमे कोन्या अपना बाबू, किमे कोन्या। हेमलता, घणी बड्डी गलती कर दी है तन्ने तो। तू इसी तो कोन्या थी। हाँ, किसे की बातां में आवे, खो दिया फिर। पर खोऊं कोन्या, बराबर में बसा के दिखाऊंगी इनने। इनने भी तो बेरा पट्टै अक मन्ने गलती करी थी, वा तो सुधर जाएगी, पर तमने जो गलती करी है ना, वा सारी जिंदगी कोन सुधरे। मैं तो न्यू सोचूंगी, मेरा एक बेटा रह गया, कोई बात कोनी, सबर है मेरा। और भाई, जिसके ये ढाल की घर में कोई बात हो जाए ना, तो न्यू कहा करे, कानां सुनी अर आंख्यां देखी बात भी गलत हो सके है। मन्ने भरोसा कर लिया, मेरी बहू सौ की सौ थी, पर मन्ने न्यू ना बेरा था अक तेरे घर में या तिगड़मबाजी चल रही है। अपने आँख, कान, नाक सब किमे खुल्या राख्या करो। न्यू नी बेरा अक जब घर का टैम बुरा आवे है ना, जब कुण उड़ के आ जा है अर कुण आग लगा के चल्या जा है। अपने घरां ने बचा ल्यो। सारे बालक गलत ना होते, एक आधा हो जाया करे, और उस एक आधे के कारण है ना, सारा घर तहस नहस हो जाया करे। भाई रे, या शिक्षा कोन्या देती मैं, या सिर्फ सच्ची बताऊं, दिल तै कहूं, इसे इसे बहुत परिवार है जो न्यू उजड़े पड़े हैं। अपने परिवारां ने संभाल ल्यो, रिश्ते बार बार में नहीं जुड़या करते, रिश्ते बहुत मुश्किल तै कमाए जा हैं। तो भाई, इसने स्टोरी समझी, तुमने देखी, अच्छी लगी हो तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। चैनल ने सपोर्ट करया करो, आपके सपोर्ट की बहुत ज़रूरत है। तो भाई, मेरी पूरी टीम की तरफ तै सबने हाथ जोड़ कर राम राम। जिसा मन्ने करे, ऐसा कोई ना करियो। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।